एगो सुबह दोनों बात करत रहन स, तबे एगो बुलबुल वहाँ आ गई। मिठू भैया जल्दी हमरा साथे चला। का हो गई? का बात बा? हमार बच्चा की तबीयत बहुत खराब बा। तू जल्दी से हमरा साथे डॉक्टर खरगोश के लगे चला। हमरा ओकर घर के रास्ता नहीं खे पता। ठीक बा, हम अभी चलतानी। एक मिनट मिठू, तू जाए से पहले हमरा से पूछला है का? मैना तोके दिख रहल बा ना बेचारी कितना परेशान बिया। परेशान है तो का भाई, हम तारा के सवेरे सवेरे ऐसे ना जाए दिन कहीं। और बुलबुल तू तारा के डॉक्टर खरगोश के लगे जाए के बाद तो कोनो और जानवर के साथ जा। ई तारा साथे कहीं ना जाई है। ई सुन के बेचारी बुलबुल उदास मुँह लेकर वहाँ से चल गई। अब तू हमार पति हवा, ऐसे कहीं भी मुँह उठा के ना जा सकेला, समझ गई ना? ए पर मिठू चुप तो हो गई, लेकिन ओकरा बुलबुल खातिर बहुत बुरा लागत रहे। अगला दिन सोनू कबूतर और तीनू चिड़िया मिठू के लगे अइलसन। मिठू भैया, हम बहुत बड़ मुसीबत में बानी, आपके मदद चाहिए। तू कौनो मुसीबत में होखा, हम अपन पति के कहीं ना भेजम। अरे मिठू भैया, ये का कहतारी? कोई आपके पास आए और आप ओकर मदद ना करी, ऐसन कबो भइल बा का? ना भइल बा, लेकिन अब होई। तभी जंगल के मिठू रहन, आज हमार पति बाड़न, हम इनका के कहीं ना जाए देम। तू लोग जा सकेला जा। मिठू एकरा पे जहर के घूंट पी के रह गई। कबूतर और तीनू चिड़िया वहाँ से चल गइलसन।